हमारे नाम हो खरने किया। अभी केहू हमारा के जनक नहीं है नु कि पुष्पा सिंह का कर दिहन। जेकरा के चाहिए नु तो ओकरा के बना दिहन, जेकरा के ना चाहिए नु ओकरा के बिगाड़ के माटी कर दिहन। अभी देखत रह जा दीदी। हाँ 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 कन्या ये क्या करती दीदी? दे हम सरिया देते हैं, छोड़े हम भाई ना ना कन्या छोड़ दा, हम करते हैं। दीदी कहनी है ना हमार मानवा में लिया ताटे पता ना का है ये काहे कन्या ये कन्या परसों दिन देवरो बबुआ कहत रहन कि दुगो अंडा लाइल हन खइले हिया कर मानमा होलिया गइल हटे। कहनी हाँ कि हो बात नहीं खेनु दीदी हमारा तो वही बुझाता था। हाँ ये कने ऐसा उ बात रहेला नु तो ऐसा ही होला। चल ठीक न बा कि आज न त काल तू मम्मी बनबू आ केहू त मम्मी बनला बिना तरसत देखत कि ना। हाँ अब तू मम्मी बनत तो ओकरा से आहो भक्का बाटे बताओ। कितना खुशी के बात बाटे ना। था ठीक बा जा तनी आराम उराम कर आ गिलास गिलास पानी पियत रही। जैसे ही तोहर पेट साफ रही वैसे ही लइको तोहर गोरगर साफ होई। ठीक न तोहरा के तू हमी सबक सिखाई बहुत ततरा तड़ू जन है अंगूरी पे तोहरा के घुमैले बैनू वही पे तोहरा के धके नचाई। अभी जानत नहीं खू देखा हो वो दिन के क्रोधवा भी हमार बाकिए बा। हम अपना भाई के शादी में रो के गइल बानी मंगनी एगो पैजनी पायल बुझाता कि है सोनार वो बन गइल बाड़ी। हमारे भी एगो पैजनी पायल बाटे का केहू भी पैजनी पायल नहीं के उहे वाला तो क्रोध है। अभी हम निकालम आज न तक काल न रही है बस न बाजी मसूरी। जड़ा पड़ा के दिन बा कितना ठंडा लागता का कोरी बड़ी ठंडा बरे दादा। छोटको का दीदी तो बैठल बा बड़ी ठंडा लागता जी बैठल बई। छोटको का बोल बड़ा खुश बनी जी। छोटको तोहरा से कहल जाते ना कि कैसे कहीं का जी इतना खुशी के बात बाटे। छोटको हमर लड़का होखेला बा। सोची में हाँ छोटको हे दादा कितना नीमन बात बा। हमनियो के आंगना में एगो छोटी गो लड़का दौड़ी। हाँ हाँ छोटको कितना खुशी के बात बाटे। आज हमने के जाके हमू दीदी बड़की दीदी से कहले हैं उहों के खुश बानी। आज जो खुशी के बात बा तो खुश नहीं रही आदमी। हाँ कहले कि देवर वो फिर फोन करके कह देम ठीक बा। ठीक बा कह दे ठीक बा हम जाते चार और बिन दे तन की ठीक बा। ठीक बा जाए कितना नीमन बात बा। दीदियों के हो जाई तो कोई कही ना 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 तो एगो के ना होला तो आदमी कहेला कि नइखे ओकर होत नइखे होत। बढ़िया भगवान सब कोई के ऐसे के आंखें तकतन सब कोई के देत रहतन तो बढ़िया न रही। तो हम जाते काम करे। अरे बाबू देखत नहीं के ना देखो इनका के हम बतावत अभी का सोचले हड़ी हम रहम बांझिम त तोहारा के होखे देम कहइबो माई तारा के माई कहावे देम हम उहे राह से चलम तो तुनियो के उहे राह से चले के बाद जब हम माई वाली ना बनी तो तुनियो के माई वाली ना बने देम। देखा हम कातना के बिजोड़ देखो हम तो जौन दवाई खियावत नहीं एक नंबर के दवाई बा एक नंबरिया ह तनियो से देम कोई के हो जाए दादा कोई सुनत नहीं के ना तो हमार जियते जान मार दी हसन। जय हो काली माई जय हो सूरज बाबा एक पर लग जी हो जल्दी हम जैसे ही पिए में पेट में बच्चा खराब हो जाए के चाहिए रानी के। अरे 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 कने आई का हो गइल हो? अरे हमार बच्ची का हो गइल हो? हां उल्टी ने मिया जे भैया उल्टी कथे दिन राम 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 कितना महकता हो। धरा पीला पानी पिया। ई का पानी हाँ गरम तनी सुसुम के लाइल हनी जनते बाड़ू लोहारवा वाला तसलिया में आदमी करेलन त कैसन हो जाला पनिया पी लेलू। सुना आराम कर या केहू के देल लेन खइहा मत ठीक बा। ऐसन देह में ऐसन शरीर में केहू के दिहल ना खाई जाला। हम अपन घर परिवार भाई हम तो कुछो देम तो तोहरा खाए के बाटे। ठीक बा दीदी ठीक बा नु ठीक बा। कोनो बात कहल ना जाई जाला केहू से ठीक ना। ठीक पाए गोड़
भारी रहेला नु त जानते बाड़ू कि केहू के नजर लागेला घर परिवार के ना अगल बगल के ठीक नु जा तनी पी लेलु पनिया नु त फेंक देताई तनी मान देताई ठीक बा उल्टी कैलाउ नु ऐसे धो धा के रखम अच्छा जा आराम कर ठीक बा जाता नहीं अरे भाई अरे बेटा अरे भाई अरे भाई अरे भाई दीदी कहाँ बोल जी दीदी कहाँ बोल जी चटको मारे पेट दुखाता ओ हे का को होतै जी जो ना वाला का को होतै जी बड़के दीदी दीदी बड़की दीदी अरे भाई दीदी का बोल हो कन्या अरे दीदी ने का दीदी को होता दीदी बड़े पेट दुखाता दीदी कुछ कहता नहीं करे हां ई का होतै नहीं जी रो हमरा के दीदी हम हमरा कहता नहीं कि देख रे नजर लागेला नजर लगा अब का अब हमें हाथ लगे जो बाकी हम हाथ पेट में हाथ लगे हाथ देखे आई होता तो उनके मुंह ले बाबू दीदी जल्दी हमरा के लिया हॉस्पिटल में लेके चलना दीदी हां लिए के चल अरे चल जल्दी उठ सुन लिए के चल अरे हम कहलो नहीं जात रे गलिया में लिए के चल हम पैसा लेके आवत नहीं ठीक बा 10,000 आई हे दादा ठीक है जा सन हम तो जेबे करम पीछा पीछा के ताकि हमरा के लागे मर आ तू हम मर जेबी त ठीक रही ना ना इना एकर लइका बा बड़ी देखाओ दादा हम बांजिन में इनका काम माई करवा दी ठीक है नमस्ते प्रणाम हम बनी पुष्पा सिंह देखनी है जो ना हमने की वीडियो बनेनी है जा खरनाई कोलाई को वीडियो बनेनी है जा अधिक कैसे लोग करेला ना करे के चाहिए तो जैसे हमने कि जहर पिला के हम बच्चा के मार डरनी है वैसे ना डाले के चाहिए मार कोनो भी बच्चन के बच्चा एगो भगवान के समान होलन जा चलिए एक साथ लेते हैं जब अगले वीडियो में फिर से मिलल जाए जब वीडियो अच्छा लगी तो दिल से लाइक करम शेयर करम कमेंट करम